एकरा के भोगत भोगत लागता कि हम केहू दिन मर जाइम तब एकरा कोनो फर्क ना पड़ी। दिन रात खाली भोगत रही ना, एकरा के खाली चिल्लावत रहले, एगो काम ना करेले। पता ना पीठवा बनावत एक लेखे बनावत। ए अम्मा जी कोनी है नो दलिया बापे के बैठा चढ़ के देही अब मत ना त हम पुछटी निकल जाई। कैसे बोलला जी एन कहला सास सास हो गेली सर। चुप रहसन। जितना हम कइले बानी नु कोनो सास ना कइले होइए सन। कोनी है नो दलिया बैठा देले बानी अब का करी? 2-4 गो आलू डाल दिए। दूध वाले लेम के ना ले नहीं, दूध वाले हम खियो बैठा दिए एक वरिया खेलन को के बोलले बानी दूध लाके और खेलन बुआ का लेना कौन बोल है देखते रह जानी जा। अरे का पेट आटा सन लू हसन। देखी दाल बैठा देले बानी, दूध ले हम खीर बैठा देते नहीं तब हम पूरी बनावत रहो। इना के छेरन को के बोला के साथ हम करवा धरवा लेते। हां अब तो ये अपन घर छोड़ के रो ऐसन बात कहीं रो के मन तन मन चूहे तो बजे तो कुछ हो जाएगी। देखा तो इस घुटने में दर्द कौन ये के माला मां मंगा दे रे बबुआ के भेज के तोन अच्छा सुन ना सांझे के हम तेल लगा दे रो के ठीक बा जाई दूध ले ले। हम दूधा लिया तनी जातनी भैंसिया के देखे ठीक नु तू घर के देखे सुनी अंदर मत जाई नो तो बोलते हम भाई चाची जी बनी ना है इनकर लड़की बाड़ी से है जो एथी के रेगनी काटवा ले रही जा ठीक बेटा हम बोल देतनी ठीक है जाके बोल देतनी जो करू काम हम जाता नहीं अथी कहले हम कहां पीड़िया लागत टटुए पीड़िया। हां चौभन को के एथी में हाथा में लागत टटे जाके चल दिए सनोजी के बकरा बकरी में नु बाटे नइखे एक दिन नहावा धोत देन के नइखे बुझात कि तन के नहावा धोवा दी आ कोसा नहीं हो गेल त हम रही ना घर पर बधाई त बग बग एकदम बकरी उजर लागेली सन। हां खइला पीला बिना कोसा अब नु कटिया पिटिया के दिन बोल त खेत में तई त चरी चरिया सन त ठीक हो जइया सन। व्यापारी न त बढ़िया दाम दे ये दे दी का है छुटकी कौन है नो की मैया होती है माई होती है क्या कर माई होती है हमार मैया होती है यही से सोचने नो आज का बना दी बोली ना। अरे तो माई होती तो का बनी जन घर में बात तौने नु बनी मान ले हमने के नून भात खाली दुंगरा के कहां ले एठी देवल जी घी मली दे देवल जाई। अरे दीदी ऐसा बात नहीं के मान तनी कितना दिन के बाद आवती है माई तो कुछ नीमन बनावे के सोचो तनी बना के खिए तबे न कोई देख कहे के लेकिन तो इने चलेला कि माई बाप मतलब खा लिसन बेटी घर के हां माई बाप भौजाई भाई सब खाला। हम तो सुनले भाई कि पाप लागेला बड़ा का पाप अनादर होखेला बेटी के ससुराल के। देखी दीदी जे पहला जमाना के बा वही सब सोचे बाटे आज के जमाना में ये सब नहीं के सोचे के बात और दुनिया में छुदर आदमी नहीं खनबा ना छुदर आदमी एगो हमनी के भाई बाप देखिए हम बाबूजी पानी ना पीने जियावेलन त अब एगो बात अलग बट्टे को आदमी होसन के हमें घर के मॉडल जमाना के आदमी हटवी बेटी के का पतो हो कहीं जेला। हां बढ़िया बटे जाता त आदमी आवे जाला करे वाला का नहीं कर साला बूढ़ बूढ़ मेरा नु बियाह करते नहीं त मॉडल जमाना में आदमी बेटी पतो घरी आवते जात बा। अब कैसे बोलतन जी दीदी हैं देख के मजबूरी बा तब न आती है माई हमार हैं। हां हो हम घरे हमार धर्मशाला खुल रही बजे करे मन ते ही आओ हां ये देखिए भौजाई हमारा अपना नई घर बाड़ी हैं अब भाइयों हमार बाहर बैठे तो कोने के आज 2-4 दिन घूम ले हैं फिर चल रही है का हो गेल है तन घूम तब का जे 1-2 रहियन 2 महीना रहियन 4 महीना रहियन का हो त टोले का होखे वाला बा हम कि 2-4 महीना रहे के बाकी रही ना माई। हां 2-4 महीना का को दके कोठरी जे देल तनी जे रहती का हो गई ना दीदी कौन कह के हमनी के सास बड़ी ससुर बहने ने मड़ी उड़ई में रहेलन त का होते जी रहती त कोनो दिक्कत माई के करे माई देख हमर बड़ गो जेठानी बाड़ी नु एकदम समझ लिए नु आई कि देविए बाड़ी कन्या कुछ कह लेकिन हमार माई नु मर जाए लेकिन ना हमरा घर में छुदूर पर नहीं खेन अच्छा बना ला जन बाटे दाल भात सब्जी जन बनी तने बना ली ह ना आज न जाता ने वहां से बोल के मुर्गा मंगा देबे हमारा ये पैसा कोई नहीं खे जाता रहा वहां भी होई त मंगाई ह आई दीदी रखले आई ना 500 नोटिया दे दी ना माई के नु सवाल बा हम अपना खते मांगतनी। बाप रे बाप रे कौन से आदमी बावन दुनिया में बताओ हमनी गाँव में हमनी के बाटे घर खानदान में के बेटी के घर का आदमी पानी ना पियला नहीं गई कने के बाप त बाप माइयो आ जाती है आ हई बना था बेटा हुआ भी कल 2 रुपया दवाई लावे के दर्द के ना रहे आज मुर्गा लेके पैसा दे दे हम एगो बाकी ना मां भारते होई घर में देखो तनी कहां से देता और पैसा वो ए ज्योतिया ज्योति ए बाची हमार कहाँ बाड़ू हो ए ज्योति बाची मुँह सुखा गई दूरे से आते नतिया के बेटा गाड़ी देखा से चलावती गांव में पैदल चलत चलत करिया दुखाए लगल हमार ज्योति बाची
हाँ कने बाड़ू कहाँ बाड़ू ये देखो आदमी पड़ा तो अरे हमार दिया खुश रह जियत रह हमार गोली हाँ ओ लग जरा ले ले भाई तोरा के एगो साड़ी लेके आनी हां पागल होई साइकिल ले लेके जब तोरा रे माई मेरे पास कमी बा एगो रे ते बेटी बड़ी दुलरुआ तोरा खातिर ना लेके हम त के करे के धइले के करे खातिर मैं तोरे खातिर न बाकी ते ऐसन उम्र का तब अपने बेटी के बारे में सोचल कभी ना कम कइली ना देख औलाद मरते दम तक अपन माई कबो भुला ली सना अपने औलाद के समझ ली चल चल तोरा के खाना उना दी ही आ देखबा बोल बस न तब रह कुछ दिन चाहे खा पी के निमन से तुम रह ठीक बा ठीक बाटे ऊ तोर कहां बानन की ससुर ससुर है होयन दुआरा पे पूछत रहलन कि तार मम्मी माई कब आइन हो हम कने नु आई कुछ देर में हां तो दुआरा पहले तनी भेज दी हां आज तनी बोल बतिया ले समाचार पूछ ले हां मैं ससुर जी हमर पसंद का न पड़त मजाक कर रे माई से मजाक करती है पागल है और से बताओ तोरे मतलब जोन गोतीनी बाड़ी तोरा के मारे ली पीटे ली ना प्यार करे ली ना ये माई जे सब कोई देख वो बहुत अच्छा हो रही है अपना तो गोतनी न के लिए तन तू बात मन के मथी करता है ले चाहते गोतीनी के तू बात सह के रहे के चाहिए अब ठीक दादा अरे कौन करी आए से लाचार बनी रे अब आ गुली सुन दबावे का तोर बेटे भी जिंदा सीधा आहा छोड़ ये ससुरे जी बिन ले बानी देखो तो अपने जैसन कदर बन ढीला था बुर पागल है तू हुकारे सुन जो ससुर के बड़ा के लेके था अच्छा ठीक आ कितना तो बड़ा आगल बड़ी से रे खाए ना मिले ना काहे जी वहां कनो रोज रोज झगड़ा करतनी घड़ी का जाने का हो गेल बेटे वहां के काहे पाहुन जी काहे झगड़ा करतनी का जाने का रोज रोज होती बात खातिर मैं बतंगर बना के रखते बाकी हम काम कहां हम लड़ बैठी रहे जुबान मत लड़ा कर आदमी से पत्नी के जितना मर्द के दो बात सह के रहल जाला तो अबे घर परिवार चलेला तू जवान लड़ाई वो जवान लड़ाई लड़ाई झगड़ा से बढ़ेला मेहरारू जात के ना ज़्यादा बोले के चाहिए कायदा में रहे के चाहिए जितना घूंघट में चुपचाप मर्द दू थप्पड़ मारियो देवेला नु ओके पलट के ना जवाब देवल जाला बाजी हमार तनी लेके आओ तनी पानी में पिए के तोरा के ठीक है घर में बैठाबे चल घरे में बैठा दे बहर ये काची करम तंची चल गोड़ में पानी में पिए हम चल कल देखा दे तनी कल बुझी आई रे मैं तो कल पर मन हम नहीं खी रे तोर गोड़ हाथ धोए खातिर काहे ना बच्चे आई रे माई करी आई रे दादा हे नारायण जी जीतू के पापा बेटी के बढ़िया घर में शादी करनी है जा बेटी हमनी के कितना खुशहाल बे घर हेते चुकी बाटे इतना बड़का बाटे घर दुआर सब ठीक बाटे हम मनी कर लेके ढेर बोलता बिया खाली बोलत रहेले लागता कि वहाँ के ना आईनी का कौन अरे चोट लागल एकदम लागता ओनी आइल चलतिया बोला थी मैं खुश रह बोलू ना हाँ बेटी बोले ये तो आई ना सही है क्या लोग हम जाने कि छुटके वाले मजाक कटे के माई के तबीयत खराब आया होती है माई सर्दी खांसी करी आए में दर्द रहता चल रे हो बताओ माई कि हाँ अपन अपनी बात में बेटी घरे जालन वो ठीक ना लगेला आइल लोग कर बात अलग बा तबीयत खराब बाटे तो लेकिन बेटी के घर माई बाप भाई भौजाई के ना शोभा देला अपन अपना घरे बनल आदमी उतना काफी बा अरे हम ना उतरनी बेटी है हमार कसम दे देली हां कहले ये कने के भैया बाहर बन भौजी में नहीं घर बैठ कोई करे धरे वाला नहीं खे इना के अपना काबू में रखेला बताओ त हम नहीं खे चलत तबे नु रण मुसमाता दे के छोड़ देले बाबन जा कितना शौक बड़का बाटे की आगुल बड़ समझिया ना और सब बताओ ठीक बाड़ू नु हां हम ठीक बानी तू हां बाल बच्चा सब को लइका फइका बास नहीं कुछ ना कि दुगो बबुआ दुगो बुचिए चार गो हां चाहे तो भगवान के कृपा से चटनी सब भरल फूलल बाटे सब कुछ है घर में कुछ के कमी नहीं खे इहे चाहिए हो और कुछ ना चाहिए लेकिन बड़ी नु अंतर बा माई हमारा माई में हां मतलब एक के माई में हमार माई के कहे ना कि माई आओ तो कहे कि ना आए के बेटी के घर के पानी को पाप ना पियल खाजला ना देखलो ना जाए यार माई ठीक कहले बेटी के घर के पानी ना पिए के आ तो हमरा के तारा पाप ना लगी माई अब देखो हम तो ना ए चाहिए माई रे छुदार पर बड़ी नु बाद दिन में तोड़ दे बेटी घरे आ जाला
कितना दी बात तो तबियत खराब तब बोलो तो नीमन आदमी आ जाता आजकल। अजी दीदी देख कबे से रह हम बोलत नहीं कि तोरा कपार पे चढ़ तनी मैं का रो कहल जात तनी बता दी रे हमरा के ए कन्या अंतर आगे 10 9 लोट हम कुछ नहीं कहल चाह ठीक है ना दीदी रौ जबान नो खूब नो लंबा लंबा भागत तनी का रो कहल जात हमर माई ये बाप को छुदर घर का होसा देखा कन्या जे सब रहला सन में कह देला रा रे हो जे माई बहुत छुदर हमारे माई बाबू मिले में तारा माई बाबू के साथ को जन्म लागे साथ को ना पूरा दिन जाए चल घर में देख जो हमरा घर में तो आराम करते थे हम घर या ले जाए तो जाता नहीं घर हो जी के ठीक हो जाए। अरे माई दोसरा के खाने पे घर जी बेरे चल हमरा रूम में चल बैठ ना रे देख लेंगे आज माई तार समधिया ना जिंदाबाद ठीक है, तो बेटी के कह घर दी जिंदाबाद बा बोले तेरे के पापे लगी त का हो जाई। देख ज्योति सही में बेटे के घर के पानी ना पिए जला हम आगो नहीं हसी तोर हाल चाल तोरा के देखे के मन करत रहना पता न कब जियम कब मर जाम कौन पता बटे ई तोरा के देख लेनी अब हम सुकून से मर सकी ना। अरे माई ते कोई से बात बोलते है अरे सुकून भी बोलो करेगा ठंडा हो हमर माई रो दे तो ठीक हो गलो देख हम रोए के बात ना कनी कौन खराब बात माई कर कौन खराब बात कलिए मारे के पान में डाल मारी माई छोड़ के पर चल जाई के छोका नहीं के ये जत धरती पे आइल बा एक दिन ओकरा तो सब बात बोलनी ई बात मत बोली कहू छोड़ अब आगल बात तो दो चार डाल तनी है छोड़ी तो डब दूध पिया के बाटे माई भी लेके बैठ रहबो त पेट ना भर जाई ठीक बनू अपन और काम धंधा बा घर में ए मैं अब आई गइल तो 2-4 दिन रह जा ओकरा भाड़ा दे जाई चल मान ला कि इज्जत कोल त बढ़िया से जतन 2-4 आदमी गांव में के जान जाओ कि फलाना के समधिया नहीं भाई चल सब जानता नहीं है और एगो वर्ड बेसी बोलबो नु त हमरा के चिन्ह लू एक माई तोरे पाछा में घर में मर्डर कर दे जल्दी से चुप हम तोरा के संस्कार नहीं की देले के बड़ से जुबान काम लगा करे के मुंह में ताला मार ली बोल ना दे जाए दे बड़ आदमी अच्छे बात सिखाला उ कहां कुछ गलती कर और ई काम बाटे करबू को होइजे रहबू ना हमरा से काम ना माई के बेटी बन गइलू लौरा था में दही नहीं खलो जमा जाके करी सुन हम झोरा ने सड़िए निकाली अपना के हम चाहत नहीं घर काम धंधा देख में माँ। मरिया मर्जी से ना हमरा बिना रहे देख हम इतना सब कुछ से प्यार कर दे बकरिया हमरे भीरिया आवेले चल चल हम चल तो सुन भेज दे हमरा के पूछी भेज दे हम मुझे के देख के झरे वाला एक आदमी हो गल बाटे लेकिन एनु कहला उनकर माई बाबू ना को बोल हम जा हम ओकर देख ले बिना ना घर में ना टंकी लगा देनी नु तो वो चिन्ह दे माई बाबू का कोई आ जाई उनका नहीं करते